नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। सपा विधायक दारा सिंह के इस्तीफा से खाली भइल घोषित सीट खातिर उपचुनाव का घोषणा हो गई बाटे। इस सीट पर 5 सितंबर के मतदान हुई। अनुमान बाटे कि दारा सिंह के ही भाजपा अपन उम्मीदवार बना सकेले। समाजवादी पार्टी से यूपी के मऊ जिला का घोषित सीट से 2022 का विधानसभा चुनाव जीते वाला पूर्व मंत्री दारा सिंह चौहान के इस्तीफा के बाद मंगलवार के उपचुनाव का घोषणा हो गई। चुनाव आयोग द्वारा उपचुनाव का कार्यक्रम घोषित कल गई। एक कार्यक्रम के अनुसार घोषित सीट पर उपचुनाव खातिर 17 अगस्त तक पर्चा भरल जाई, जबकि नाम वापसी खातिर 21 अगस्त का समय तय कल गई बाटे। चुनाव आयोग से मिलल जानकारी के अनुसार घोषित सीट पर 5 सितंबर के मतदान हुई, जेकरे बाद 8 सितंबर के मतगणना का तिथि घोषित कल गई बाटे। मालूम हो कि सपा से निर्वाचित विधायक के इस्तीफा देने के बाद ये सीट खाली भइल बाटे। विधायक दारा सिंह चौहान सपा छोड़ के यही साल जुलाई महीना में बीजेपी में शामिल भइल रहना। ऐसे में ई कयास लगावल जा रहल बाटे कि बीजेपी दारा सिंह चौहान के ही अपन प्रत्याशी बना सकेले और दारा सिंह के अपन प्रत्याशी बना के बीजेपी अपन दमखम भी देखावल चाहिए। अब ये पर आप सबका क्या राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।